कि आज कर जे परिस्थिति है, जे नोटिफिकेशन जे निकलक, तो यहाँ विभिन्न प्रकार का ट्रेड यूनियन है और ट्रेड यूनियन के पीछे चाय बागान कर आदमी मन 90% उनके समर्थन करे ना। लेकिन आज के डेट में उनके पूरा पूरी अंधकार में रखा जाए। उनके यहाँ तक बताल नहीं जाते कि 30% जे जमीन देवल जाए के जे नोटिफिकेशन कही रहे, से के आज तक मजदूर मन के नहीं बताए हैं। मजदूर मन यदि नहीं जान पाए तो पूरा पूरी बहुत जोर शोर से आंदोलन से चाय बागान में हुई, लेकिन के अंधकार में रही है। हमने मन चाहिला कि ये 11 तारीख जो हमने का विकास परिषद और हमने का प्रोग्रेसिव टी वर्कर बोर्ड से हमने डीएम जलपाईगुड़ी के जो हमने डेपुटेशन देख जाके थी, हमने मन चाहिए कि जितना भी पार्टी के छोड़ के जे मन नेतागिरी कर है, नेतागिरी खत्म हो जाए। खाली कि आज चाय बागान में अगर चाय बागान ही नहीं रही तो ट्रेड यूनियन का नेता का कर्म है से। लेकिन सब चीज़ नेतागिरी के छोड़ के, पार्टी के छोड़ के, चाय बागान के बचाए के, लेकिन हमार जो डिमांड है कि 30% जब तो इंडस्ट्री मन के दे खोजत थी, तो हमार आदमी के तो 2 बीघा 4 बीघा करके दे। हमने भी पालन पोषण अपन गाय बछरू करब, हमने मने सुअर पालन करब, हमने मने जे जैसन जाने सकी हमने उसन हमने मने पालन पोषण करब। और हमने मन भी हमार समाज, हमार जात के, हमार जितना भी वर्कर हैं, जे मन आदिवासी मना है या दूसरा जात मना है, सबके वहाँ बिजनेस करवाए। हमने ये चीज़ के डिमांड कर, लेकिन हमने मन जाब।